मोर बिहा मोर पिताजी के मर्जी से होही, वो भी सरकारी नौकरी वाले टूरा से। अउ ये टूरा ला ऐसे सबक सिखाहूं कि मोर पीछा करे ला छोड़ ही दिही। सबसे मैं पहली मैडम ला, जेकर पहली फिल्म है सरई, जेला हमन कोचई पान गाना में देखे रहन, बहुत ही ज्यादा पॉपुलर होय रहिस हे। तो मैडम जी ला बहुत बहुत बधाई जो सरई फिल्म आवत हे ओकर लिए। तो का कहना चाहू सरई फिल्म के लिए आप मन? जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन ला यही बोलहूँ कि सरई फिल्म देखे जावा, ज्यादा से ज्यादा देखे जावा, अपन मया दुलार देवा, अपन आशीर्वाद देवा। आप मन के सपोर्ट की बहुत जरूरत है हमर पूरा टीम ला, the ADM production, the ADM team ला। तो आप मन झरा झरा जावा 7 तारीख को सरई देखे बर। तो ये फिल्म के बात करबो तो ये फिल्म आप ला कैसे मिलिस काम करे बर? सर तो बताइस कि पहली से वो सोच डरे रहिस हे स्क्रिप्ट लिखत लिखत कि कैरेक्टर में ही जमही जैसे भी है, तो पहली से डिसाइडेड रहेन। और जब मोला मिलिस तो बाप रे, मैं कोई ला नहीं बता रहेंव मैं, मतलब होथे ना गिफ्ट होथे ना जो बहुत ज्यादा पसंद रहिथे तेला कोई ला बताए नहीं, ऐसे वाला रहिथे। तो मैं सीधा ना, जब सर से गेन, जे दिन शुरुआत होइस मूवी, वो दिन ही बताएन, ऐसे रहिस हे। तो आपके पहली गाना कौन सा रहिस हे, यहू ला आप मन ला बता देव। मोर पहली गाना है कोचई पान, जेला आप मन बहुत मया दुलार दे हो, और ये मोर पहला मूवी है सरई, यहू ला बहुत मया दुलार दे हो आप। तो फिल्म 7 जुलाई के आने वाला है, आप सब ला झारा झारा नेवता है कि इस फिल्म ला आप मन नजदीकी सिनेमा घर में देखू और खूब मया दुलार दो। आने वाला और आप मन का मूवी में नजर आहू कि नहीं आव? हाँ, आने वाला सिंदूर फिल्म है जो बहुत जल्द वो भी सिनेमा घर में लगही, तो आप मन देखे जाहू, ओला भी बहुत सारा प्यार दू। तो मैडम जी एक बार बहुत बहुत बधाई सरई फिल्म के लिए। धन्यवाद। धन्यवाद मैडम। और बीच में आगे भाई है जे हा सरई फिल्म में काम करे है और पूछथन कि आपके तो पहली फिल्म रहिस भाई, तो कैसे लगिस आपके फिल्म जो करे हो, फिल्म कैसे लगिस? सबले पहली सबो दर्शक मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत बढ़िया लगिस मोर पहली फिल्म और जो लाइक भी सब मन भैया और लाइक्स बहुत बहुत धन्यवाद दूँ आनंद सर ला जो इतना लाइक समझिस हे कि फिल्म के लाइक है ऐसे। तो 7 जुलाई के लगने वाला है। हाँ भाई। तो सब ला झारा झारा नेवता दे दे। सब ला झारा झारा नेवता है। आप सब झन के नजदीकी सिनेमा घर में लगत हे संगवारी हो, सब अपन परिवार के साथ आओ, पूरा पारिवारिक मूवी है और जबरदस्त मूवी है। तो सब ला झारा झारा नेवता है, 7 जुलाई के जरूर अपन नजदीकी सिनेमा घर में जाहू और देख सकते हैं।